संगवारी हो, स्वागत हे हमर छोटे से न्यू व्लॉग म। त अभी हमन आए हन खेत तरफ, एहे खाए बर, का बोलथे गा, राहेर खाए बर आए हन, बोइर खाए बर आए हन। अउ अभी हमन गाड़ा बइला के रद्दा म हन, ये देख सकथव। अउ अभी ये मस्त हरा भरा खेत दिखत हे। ये राहेर पेड़ हरे दे मन हे दे, आप मन ल देखात हव मेहा, दे ह। ये हरे पोनी के खेत, पोनी वाला खेत हरे, पूरा पोनी पोनी दिखत हे। एती पूरा गहूं बोए हे किसान भाई मन, लेकिन देख सकथव हट्टा हट्टा म हे, आधा मर गे हे, आधा जियत हे। अउ ओती हमर इहाँ का हे, वही दे भाई झन नोनी ल भी लाहव, चल बोइर खाए ल जाबो कहिके। अउ महा ए तरफ हव, आप मन ला देखा देथव एकदम ह। अउ एती हमन घूमे बर आए हन, बढ़िया अच्छा लगत हवय। अउ अभी मैं नहाए खोरे नइ हव संगवारी हो, ओकर सेती मोर हालत ह, चेहरा अच्छा नइ दिखत हे। त अभी बोइर खा ला हन, बोइर खा के जाबो, तब नहाबो, काम बुता त हो गे हे। जाबो तहन थोड़ा बहुत आराम करके फिर काम में लगबो। तब मस्त दिखत हे संगवारी हो इहाँ के वातावरण ह, जगह ह। त आप मन कमेंट करके बताओ वीडियो कैसे लगिस हे। त मिलथन दूसरा व्लॉग म, तब तक के लिए bye bye, thanks for watching। मोर थोथना ल एक बार अउ देखा देथव तुमन ला, ठीक हे? ये देखव, का हे, स्नैपचैट म मैं ह वीडियो शूटिंग करे हव, त चपके लगथे बटन ला, त आप मन देख सकथव, काफ़ी अच्छा हे यहाँ वातावरण ह। हेलो, हाय, बाय। त चलथन, अब थोड़ा बहुत खाथन, ओकर बाद घर चलबो।